तो हेलो नमस्कार। आज दोनों भोजपुरिया शेयर के रिलाई करम और बहुत बिजोड़ रिलाई करम। आप सभी वीडियो को दूर दूर तक शेयर करी और दबा के चैनल के सब्सक्राइब करी। तो यह खेसारी लाल यादव हमन जौन के बैक टू बैक आज से जौन विवाद के पहले विवाद में जितना दिन रहला हन उतना दिन के इनकर गाना देख सकता लो 24 घंटा में 3-3 मिलियन 4-4 मिलियन 5-5 मिलियन व्यू इनकर गइल बाटे विवाद में जब तक रहले बाड़न तब तक। और उहे पावर स्टार पॉन्सी हमन जौन के विवाद में जब से बाड़न तब से 1 घंटा में इनकर 2 घंटा में 1-1 मिलियन यानी कि 24 घंटा में 7-7 6-6 मिलियन इनकर व्यू गइल बा गाना के। आप सभी रिकॉर्ड देखे चाहतानी तो हम एक जौन पार्ट 2 वीडियो लेकर आएम वो कल लेके आएम, आप सभी रिकॉर्ड के साथ लेके आएम। और ये वीडियो में बात करतानी दोनों जना के भोजपुरी खेसारी लाल यादव और पावर स्टार पॉन्सी दोनों जना मिल के भोजपुरी के पूरा तहस नहस यानी कि बर्बाद करके फेंक देले वालो। आप सभी के रीजन बताओ तनी केतिया ना इनकरा लोग के कोनो गाना चलता, ना इनकरा लोग कोनो फिल्म के टीजर चलता, ना टेलर चलता, ना और कोनो भी जौन बड़ा बड़ा कलाकार बाड़न जौन की मूवी के लायक बाड़न जैसे में माना जाला रवि किशन, दिनेश लाल यादव, इनको लोग के भी फिल्म नहीं के चल पावत, इनको लोग के भी टीजर नहीं के चल पावत। काहे से कि ये लोग बहुत ज़्यादा जातिवाद करके अपन दर्शक के बांट देले वालो। ये बबुआन हवन तो ये हिरान हवन तो ये चमरान हवन ये कर के अपना अपना दर्शक के बांट देले वालो। एकरा चलते ना इनकरा लोग के खुद के कोनो गाना चलता, ना और कोनो के कोनो स्टार के कोनो कास्ट के गाना चलता, ना पावर स्टार पवन सिंह के गाना चलता, ना खेसारी लाल यादव के गाना चलता। अब रीजन देखी कब से काहे नहीं के चलत। तो जितना दिन ये लोग आपस में गाली गलौज करके पब्लिक के मूर्ख बना के व्यू बिटोरले वालो उतना दिन तब तो सही बा। लेकिन जावना दिन के एक के मंच पर दोनों जना एक भइल लो, एक के मंच पर दोनों जना हाथ मिला के भाई भाई भइल लो, ओकरा बाद से दोनों जना के अस्तित्व मिट गई, भोजपुरी से मिट गई। इससे हम कहतानी कि दोनों जना जब से एक भइल बा ओकरा बाद से जाके दोनों जना के गाना सुन सकतानी कोनो भी 10 मिलियन नहीं के गई। और उहे विवाद में रह के 100 मिलियन के कितना बोर्ड पर कितना अपन मुकाम हासिल कैले वालो 100 मिलियन के अपन रिकॉर्ड तैयार कैले वालो। उ रिकॉर्ड आज मालूम चल जाते इनकर लोग के अंदर बात दम कितना बा। आप सभी वीडियो के शुरू से देखी और पूरा अभी तक देखा तनी तो चैनल के सब्सक्राइब कर दी और वीडियो को दूर दूर तक शेयर कर दी। काहे से दोनों जना का अस्तित्व खत्म होता। अब देखी बात करता नहीं पावर स्टार पवन सिंह के। तो पावर स्टार पवन सिंह के 24 घंटा यानी कि आज हो गई लगभग 30 घंटा के करीब इनकर एगो गाना रिलीज भइल बा। 30 घंटा में मात्र 9.6 लाख यानी कि मात्र 1 मिलियन से भी कम व्यू गइल बा। 30 घंटा यानी कि एक दिन से 1.5 दिन हो गई और मात्र 1 मिलियन व्यू गइल बा। और सुपरस्टार खेसारी लाल यादव के बात करता नहीं तो खेसारी लाल यादव के आज गाना रिलीज भइल बा जौन की 15 घंटा हो गई बा और 15 घंटा में मात्र 5 लाख व्यू मिलल बा। तो आप ऐसे सोच सकता नहीं कि अब ये दोनों जना के अस्तित्व का रह चुकल बा, अब दोनों जना के स्टारडम का हो गई बा। आप सभी देख सकता नहीं। अगर हम झूठ बोलता नहीं तो जाके दोनों जना के वीडियो के जो इनकर लोग सॉन्ग बा ओरिजिनल जाना चैनल पर आइल बा इनकर लोग सॉन्ग दोनों जना के वीडियो सॉन्ग के डिस्क्रिप्शन में लिंक देता नहीं, एक बार जाकर वह सुन ली लो कि दोनों जना के अस्तित्व भोजपुरी से खत्म हो गई बा। और साथ साथ में भोजपुरी के भी अस्तित्व लोग खत्म कर दिल बा लोग। काहे दर्शक अपन जौन भोजपुरी के भी ओकरा के जातिवाद में अलग अलग तरीका से बांट दिहल गइल बा। एकरा चलते इनकर लोग के व्यू आजकल मार्केट में इनकर लोग के नइखे मिल पावत। ये खुद अपना से लोग कैले वालो और इनकर लोग के गलती आप हमनी के नहीं के भुगते के ना दूसरा के भुगते के बा। ये लोग खुद गलती कैले वालो, एकर गलती ये लोग खुद अपना आप के भुगता तालो जौन की फ्लॉप पे फ्लॉप रिकॉर्ड बना के आप सभी के बीच देता लो। और कोनो भी कितनों भी सुपर हिट गाना रहता लेकिन उन पर व्यू नहीं के जात। काहे आप सभी जान सकता नहीं कि अलग अलग प्रकार के लोग कास्ट के हलो और अलग अलग प्रकार के जौन दर्शक भी ओकरा के बांट दिले वालो। इससे चलते इनकर लोग के गाना पुनः व्यू चलता। और बात करता नहीं टीजर के तो हाल ही में खेसारी लाल यादव के एगो टीजर आइला जौन के बहुत ही वो फिल्म से इनकर पहचान भी मिल रहा है जौन की लाडला फिल्म बा ओकरे पार्ट 2 के टीजर लेकर अला टेलर। मात्र आज हो गई 6 दिन हो गई बा टेलर के और मात्र 4 लाख व्यू मिलल बा। आप ऐसे अंदाजा कर सकता नहीं खेसारी लाल यादव के स्टारडम का बा और खेसारी लाल यादव के अस्तित्व खत्म होता भोजपुरी से। आप सभी वीडियो को पूरा दूर दूर तक शेयर करी और ये वीडियो कैसा लगल आप सभी के कमेंट करके जरूर बताएं। और वीडियो के देखा था नहीं तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब जरूर करें और मिलत
तो यहीं थी आप सभी के एक से एक धांसू वीडियो देखे के मिली। तो वीडियो को दबा के शेयर करी और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।